यलया दक्षिबे ताहकगु जात्रा बुङ्गदिया जात्रा को चागुदु अतिहे रोचक किम्बदन्ती दुगु थो जात्रा वंगु बिहिबा यलया जाउला खेले फोतो केनेव को चागु ख वंगु सोमबा 8 गते बुङ्गदिया रथ यलया थतितोल पाखे सालाहया जाउला ख थेंकु गु ख बुङ्गदिया रथ थतितवाल साला यंके नेव ज्योतिष तेस साइट स्वे मागु परम्परा दु देवसाला यंका पेनु दुखुनु जाउला खेले तया फोटो केनेगु प्रचलन दु फोटो केनेगु जात्रा वंगु बिहिबा 11 गते छ थ्याक को चागु दु थो दिनसे दक्षिबे ताहकगु बुङ्गदेव जात्रा कोचाई थुखुनु सरकार सार्वजनिक विधान बियातगु ख फोटो केनेगु छनु नेव अन जावलीगु जुगुली थुकिया त जाउला जात्रा न थाइगु ख भूत प्रेत या त जानके त थो जात्रा या नातगु जनविश्वास दु जावला खंगो अपभ्रंश जुया जावलख्य जुवंगु ख थाई थो जात्रा अवलोकन नीति राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल लिसे तिथि मन्त्री व संवैधानिक निकाय पदाधिकारी त उपस्थित जुगु ख फोटो जात्रा कोचाव देवया त रथ कोकया खते तया बुङ्गे यंकुगु ख चक्वा देवया रथ तासा जाउला खेल साला चुक बहाले लित यंकुगु ख सलन्सा सर्वसाधारण तेगुन उपस्थिति दुगु ख फोटो जात्रा अवलोकन नीति यलया जीवित देवी कुमारी न बिजाके मागु परम्परा दु देव बुङ्गेली त बिजाकी बेले सलन्सा भक्तजन त न ल्युल्यु वनिगु खसा बुङ्गय स्थानीय तेस छलिचाका बुङ्ग देवया त लित यंकीगु ख थथे देव लित बिजाका पेनु लिपा कने आइतबा पेनु बिचा हनिगु ख